काहे, किते जा रहे हैं अब? हैं? बड़ी करबे। और इनकी आगे की लाइन आप लोगों ने करनी। और इनकी हल्की सी और इनकी हल्की सी दुल्लू रे, मतलब हल्की सी दुल्हन है इनकी। जय हो। तो मोरे तो मैं पहुंच गया चित्त को। जय हो देवी, भई ती के भगियाई ती? हैं? भागवत है, पढ़त रहे। नहीं, नहीं, हमें ऐसा लग रहा कि तुम बिटमेट से डाउनलोड भई हो जो। नहीं सुनो, हम आए जी राजा उल्लू रे, और इनकी नेक सी दुल्लू रे। दम तई नैया राजा मोरे सैया उल्लू रे, हम आए जी सैया उल्लू रे। अब सुनो, जो तुम भली भांति जानती हो का? कि हम कदम पीछे नहीं हटाउब। सो बोल दो ना। अगर तुमने हमें गुल के, तो फिर हम कुलकुला के मानत। कह दो। इतना ध्यान रखना। अरे देखो ऊकी मुड़ी खों। कौन की? वही की। की की? हमारे हल्के सी दुल्लू की। लेकिन हमारे पप्पू की देखो तुम, अरे देखो ऊकी मुड़ी खों, वो पोंचत टुड़ी खों। जिस्म पत्थर का है, हम भी फौलादी जिगर रखते हैं। अच्छा। खुले साये में चले आओ, हम तलवार चलाने का हुनर रखते हैं। वाह, वाह, गजब। अरे हम जानत ते खड्डा हुज्जे, अरे हम जानत ते, हैं? कह दो। हाँ, अरे हम जानत ते खड्डा हुज्जे, और इते तो खाई खुद गई। अब कह दें? पहले इस्तेमाल करा, फिर कह दें? सही में? हम सही अर्थ बताएं, गलत नहीं सोचियो आप और। अरे हम इनने शुरुआत करी, एंड हम ही करें कि हम जानत ते खड्डा हुज्जे, इते तो खाई खुद गई। और गोरी सांसी सांसी बता दो तुम कौन कौन से। का? बताओ। जल्दी गाओ। जल्दी गाओ, काके। बताओ। अरे हम जानत ते खड्डा हुज्जे, इते तो खाई खुद गई। ए गोरी। ए राजा। अब सांसी सांसी बता दो तुम कौन कौन। क्या? ये राम। अब नहीं, अब। मैं जा। कि गोरी सांसी सांसी बता दो तुम कौन कौन से बिध गई। गोरी। कौन कौन से बिध गई, या बताओ। जो कौन कौन से बिध गए? हाँ। सुनो, हम बता रहे हैं। मेरा चैन गया और चैन राजा शक्ति, जितने गाड़ी वाले हैं, अपनी अपनी गाड़ी पे पहुंचे। हम तुमसे मोहब्बत करके दिन रात सनम। लेकिन सुनो। बेशरम पे मुरव्वत कहूँ तो ये मेरी शराफत की तौहीन होगी। तेरी सफाई का आए। लेकिन सुनो राजा, बन जा लिपस्टिक हमरा होठवा के राजा जी, राजा जी, बन जा लिपस्टिक हमरा होठवा के राजा जी, राजा जी, राजा जी, चूसत रहब हौले हौले, आई बड़ा मजा जी। चूसत रहब हौले हौले, आई बड़ा मजा जी। कैसो चूसने? बताओ। जो हम चूसत रहा सो पतो हुज्जे। कैसे? चूसत तो तुम ही हुज्जो। हम नहीं चूसत, हमें कौन पति आए? तुमने चूसे? और चूसत रहब हौले हौले, आई बड़ा मजा जी। क्या बात है? ए, बोलो ना। इन गोरी को कछुआरो। देखो, देखो ये मोड़ी मोड़ा, देखो। तुम्हारी कसम, एक मिनट, हम तो ई मोड़ा को देख रहे जब से, हम कछु कहत ईको हाथ द्वार का जेब में, देखो पैंट में डाल ले ऐसो, ऐसो जेब में डाल ले, कहते का करत रहत है? हैं? इन गोरी को कछुआरो, इन लड़कन ने उजारो, गोरी को कछुआरो। लेकिन सुनो, अरे मुँह खा रही है शौकना, अरे हम खा रही है शौकना, अरे राजा हमारे लोकना। अच्छा, तो नई लाइन सुनाएं अब, अगर तुम्हें लोकवे की बात करी तो। बोलो। आगी दिमाग में। हाँ। तो कह दें हम। कह दो। का भाव कि हम और जा रहे थे, हाँ, हाँ, हम और जा रहे थे प्रोग्राम में, जे जा रही थी अपनी स्कूटी से, बे स्कूटी जो लड़कन ने सूटी, अब वे वही से चली जा रही थी, इनकी बढ़ानी पेट्रोल, पेट्रोल बढ़ानी तो वह लोकन लगी बत्ती, लाल लाल look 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 लग गई लोकवे। अब इनने पैसा नहीं हते, जे इनने लगा फोन हमें, बोली राजा हेलो, हमने की बोलो, कह रही राजा लगी लोकवे, रोहित, के राजा लगी लोकवे, राजा लगी लोकवे। हमने सोई कह दई। का? के मन भर के डरवा लो, हम कर दें फोन पे राजा। हमने कह दी तुम मन भर के डरवा लो, हम फोन पे कर दें, ठीक है? तुमने ऐसी कही? तुम मन भर के डरवा लो, जितनो चाहे डरवा लो, टंकी भर डरवा लो, अरे फुल टंकी करवा लो, हम कर दे फोन। हाँ। हमको मालूम है कि गजल कैसे गाई जाती है, उसमें थोड़ी सी अलाप, थोड़ी सी सरगम लगाई जाती है। अच्छा। और हमें तुम जैसी लड़कियों का बहुत तजुर्बा है, हमें मालूम है कि लतऊ गग्या कैसे लगाई जाती है। अरे फूल गालों पर खिल नहीं सकते। अरे। और तुम हमारे दिल से मिल नहीं सकते। हैं? फूल गालों पर खिल नहीं सकते। हैं? और तुम हमारे दिल से मिल नहीं सकते। हैं? अरे ताव की बातें मत करो, मेरे पास है स्टेपनी। हैं? अगर हमने तुम्हें दबा दिया, हैं? अगर हमने तुम्हें दबा दिया तो रात भर तुम हिल नहीं सकते। ए! कैसी भी महफिल हो, मैं उसमें अपना रंग जमाता रहूंगा। कैसी भी महफिल हो, सुन लो दोई जनी, तीनई जनी, कैसी भी महफिल हो, मैं उसमें अपना रंग जमाता रहूंगा। तुम्हारे नीचे दब गया तो क्या, कुछ ना कुछ तो हिलाता। याद रखना, अगर हम दबे रहे, नो गज्जा फरके हमारी अकेली, लेकिन फरके जरूर, ऐसे नहीं हमने। आई समझ में? अच्छा। हाँ। ऐसे क्या वो है? अरे कब तक जवानी छुपाओगी रानी, हम रड़ुओं को कब तक सताओगी रानी? एक कभी तो किसी की दुल्हनिया बनोगी। ए, हमारे चेपी से शादी करोगी? चेपे, इधर आओ, इधर आ चेपे, इधर आ। हाँ, इधर आ। हाथ जोड़ के सबसे इधर राम राम करो। आप और कर लो भैया, इनको नाम है चेपे। चेपे, दो जन के बीच में जाओ, जाओ 2 मिनट के लाने। हाँ, देखो चेपे, अरे वाह। हाँ, चेपे, रुको, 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 चेपे, इधर आओ। हाथ पकड़ सौम्या को। तनक पकड़वा लो बेचारे को, आज तक औरत के नाम पे इन्हें सिर्फ गज्जा भैंसन हो पकड़े। तनक पकड़ लो, तनक। हाँ, देखो, अरे कब तक जवानी छुपाओगी रानी? और सुनो, ए, हमारे चेपे को कब तक सताओगी रानी? अरे कभी तो किसी की दुल्हनिया बनोगी, हमारे चेपे से शादी करोगी, या फिर ऐसे ही डोलत फिरोगी? हाँ। ए शादी करो ना, गुण नहीं है साजे, साजे, साजे। हाँ, शादी करो ना, गुण नहीं है साजे। शिवानी कह रही चेपे से। हाँ। ए शादी करो ना, गुण नहीं है साजे, रामा कतू तोरे बज गए हैं बाजे, रामा कतू तोरे बज गए हैं बाजे। अरे जो वक्त तेरा तुम ज्यादा करोगे, ऐसे ही रड़ुआ फिरोगे। ऐसे ही रड़ुआ फिरोगे, सब फिरोगे। ऐसे ही रड़ुआ फिरोगे, ऐसे ही रड़ुआ फिरोगे। लेकिन हमारे सम्माननीय अन्नू दबंग और संजय सिंह, क्या बात है, उन्हीं की तरफ से 100 रुपए आए हैं। बहुत बहुत धन्यवाद है हमारे अन्नू भैया और संजय भैया। जे कह रही, बिल्कुल, तुम कह रही रड़ुआ। अब एक लाइन हम अच्छी कहें, सही में कह दें भैया, आप और सुनो। अब देखो, काहे कि हम तो जानत हो कि पता है हमारा नाम का है। हैं? सुनो, कि मोरो डांड हो जाए, अरे मोरो डांड़ हो जाए, अरे खूब डांड़ हो जाए। और जो हमसे रड़ुआ के व्यवहार। हम कह रहे भगवान को। जा कह रहे, उनकी तो उमर बढ़ रही है। मोरो डांड़ हो जाए, मोरो डांड़ हो जाए। अब की जो रड़ुअन की बुराई करवे बा, और जोर से करें, ठीक है? जो रड़ुअन की बुराई करवे बा। अब के करिया मुँह करे जाए, हाँ, करिया मुँह करे जाए, वो अबई भागे जाए। जो हमसे राड़ केवे, उकी लुगाई मरे जाए। के करिया मुँह करे जाए। सुनो, हम आई है ही नहीं। हम बता रहे हैं कि करिया मुँह करे जाए, जो अबई मरे जाए, जो हमसे राड़ केहे, इकी सेटिंग भगे जाए। चावल खाने वाले को नहीं है माड़ की कमी, और भगत राजा को नहीं है जुगाड़ की कमी। एक चली जाए, दूसरी आ जाए। तो बात चली जाए तुम्हारी सवेरे, सुन लई। ओ, हम जा कह रहे सवेरे जाती, अबे हाल भग जाए। तुम्हारी का तो गम है का? अच्छा। कोनो चीज को गम है का? जा का? हाँ, जा नहीं तुम्हें कने। अच्छा। ई में नहीं कने, ई चक्कर में नहीं रहने। हैं। और का? तुम का समझ नहीं हमारे लाने, हैं? कि मोरे गोंड़ बाबा, इतई खो बोंड़ बाबा। मोरे गोंड़ बाबा, इनको बोंड़ बाबा। और कलयुग में हो रहो संपट सोंड़ बाबा। भैया, दो के पीछे 50 को मजाक कर करो, नहीं करो, आप समझ रहे थे? जो जैसे जो पुरस्कार है वो तो दे जाओ, अभी हमें ऐसे कर दे, हमें रुकत नहीं है। एक बार ये कह रहे, एक बार और कह दो कि रड़ुअन की बुराई, कह दें, सबको करें हल्ला करके, ठीक है? अपन हो करें का कि मोरो डांड़ हो जाए, मोरो डांड़ हो जाए। और सुनो, जो रड़ुअन की बुराई करवे बा, और जोर से, जो रड़ुअन की बुराई करवे बा। देखो, ये पानी है पिया रहे थे जग से। कसम से, जब से हम आए, हमारे संग हैं, ई लड़का को हमने मुँह बोलता नहीं सुने। अब देखो, मंच पे हम कह रहे हैं, "बमक बमक जा रहा हूँ।" यही से कि मोरो डांड़ हो जाए, खूब डांड़ हो जाए, जो रड़ुअन की बुराई करवे। लेके राजा। हाँ। ए पानी में मिले तो लगे पानी जैसी। हाँ, पानी में मिले तो लगे पानी जैसी। अरे जिस्म में मिले तो लगे जब सुनो, अगर हम मर गए, बहुत है। अगर हम मर गए, बहुत है। तो भूत बन के, खबीस बन के तुम्हारी को चेटे। हम भगवान कसम ऐसी जगह गड़वाएं। हैं? हाँ। अरे हओ। सही में। दारू पी के जो होगा कमाल रे, सो माते की, ए माते की, सो माते की कुतिया चाटत रही दोई गाल रे, माते की कुतिया चाटत रही दोई गाल रे। काहे के रात के जे पी के आ गए और इनकी जान में के बाढ़ है, इनकी घरबार जा सो रही, वो उते परी थी कुतिया। सो जे कुतिया समझ के हाथ फेरत रहा, परे रहे लगा। के रात दारू पी के तो होगा कमाल रे, रात दारू पी के तो होगा कमाल रे, सो माते की, ए माते की, सो माते की कुतिया चाटत रही दोई गाल, ए माते की कुतिया चाटत रही दोई गाल रे। कह लई। और का? पर गई साता। बिल्कुल पर ही गई। सोलंकी दाऊ। पहली बात तो भओ नइयां हमारे संग ऐसो। होगा। और दूसरी बात, हम दारू नहीं पीते हैं। सही है। तुम्हारी कसम। हमारी काय को कसम खा रहे हैं? ये कोई नहीं कह सकता, बदनाम नहीं करो सबके सामने। तो हमारी कसम नहीं खाओ तुम झूठ। जे हमारी जनता जनार्दन भगवान है, हाँ। इनके सामने तुम कलंक लगा रही हमारे ऊपर। हकीकत कह रहे, हकीकत। ध्यान रखो। हाँ। के बिना तुम्हारी हम आँखन में झूले, ए बिना तुम्हारी हम आँखन में झूले। रुको तो। कछु कह ले, बुराई तो नहीं मानो। ए, बुराई तो नहीं मानो। कह ले। एक दार कह दो कज्जो, चौखरे की चौंद में चून को चीथरा, चौखरे की चौंद में चून को चीथरा, चौखरे की चौंद में चून को चीथरा, चौखरे की चौंद में चून को चीथरा। एक बार, प्लीज। अरे करो लगे सो। कम खा ले भज्जा, तनक को वाला। ए, कह दो। करो लगे सो, कह दो। चौखरे की चौंद में चून को चीथरा, चौखरे की चौंद में चून को चीथरा, चौखरे की चौंद में चून को चीथरा, चौखरे की। कह दो। एक बार कुआं इनसे, कुआं, हल्ला करके ताली बजाओ। सब ये कह रहे, ये बिल्कुल, जा ये कह रहे कि इनको नाम है सोनिया। एक बार कह दो, एक बार, प्लीज, प्लीज, बन जे, कहो का चौखरो, कहो का चौखरो, कहो तो चौखरो, कह दो। नहीं कह पा रही यार, चांदनी तुम कह दो एक बार, एक बार तुम कह दो। पके आम को पको पपीता, पके आम को पको पपीता, पके आम को पको पपीता। कह दो। अरे यार, तुम्हें अपनी जीभ पे नहीं है विश्वास। धन्य। बल, तालियां बजाओ एक बार इनके लाने। क्या बात है। काय? लेकिन क्या वो है रोहित? अरे जोंधइया डूबे जान दो, चलो भागे चलिए, जोंधइया डूबे जान दो, चलो भागे चलिए। जोंधइया डूबे जान दो, चलो भागे चलिए, जोंधइया डूबे जान दो, चलो भागे चलिए। लेकिन सुनो तो, हैं? रोहत को सो जान दो, राजा, हैं? रोहत को सो जान दो, अनिल को सो जान दो। काहे? सो जान दो उन्हें। हैं? रोहत को सो जान दो, अनिल को सो जान दो। और सुनो, हैं? अरे प्यारे से, ए मोरे प्यारे से, ए मोरे प्यारे से, ए मोरे प्यारे से भैया। अरे ठंडी लहरिया चले भोर की, अरे ठंडी लहरिया, का ब्रजेंद्र भाई साहब? के ठंडी लहरिया चले भोर की, नीम के पत्ता डोले। तुम रहियो केवरा खोले, तुम रहियो केवरा खोले। आ जाओ देखो, आ जाओ। हैं, का करबे? का विचार है? देखो, हमारे तो मूड की बात है, हम कुछ भी कर सकते हैं। हैं? लेकिन नेहा को लुआ लो राजा। नहीं, नेहा कते तो करे तुम। बे एक जने है, दूसरी नेहा, बे एक जने है, कहाँ गई? एक जनी साइड। बे खड़ी दो ही नेहा ही। तुम इस साइड आ जाओ, इस साइड आओ, इस साइड आओ। शिवानी। तुम सही हो। अरे ठंडी लहरिया चले भोर की, नीम के पत्ता डोले। हैं? तुम रहियो केवरा खोले। अरे आए हम होले, आए हम होले होले। तुम, ए तुम, ए तुम। ए! इन्हें बड़ी जल्दी है, आगे जाके कूद जाओ, माँ हो जाओ, उते गिरो जाके। इतनी जल्दी पड़ रही, हम कह रहे जावे की। काहे? कि तुम रहियो केवरा खोले, आए हम हो केवरा खोले, हम आए होले होले, रहियो तुम केवरा खोले, आए हम होले होले, तुम रहियो केवरा खोले। तुम रहियो केवरा खोले, आए हम होले होले। सुनो भैया, इनकी एक खासियत बताएं, आज तक कोऊ ने नहीं बताई हुइए, हम बता रहे हैं आपके लाने। जे और कुछ नहीं करती, सिर्फ चार प्रकार को डांस करत, चार प्रकार को। पहलो डांस शुरू करें जे कैसे? स्टार्टिंग हुइए ऐसो ऐसो। का कती? देखो, इते नहीं अज्जो दूर रज्जो, इते नहीं अज्जो दूर रज्जो, इते नहीं दूर रज्जो। मतलब इते नहीं अज्जो दूर रज्जो। दूसरो, ऐसे ऐसे कर दी। अगर कल नहीं मानो तो हम ईसे मारें, ईसे मारें, ईसे मारें, ईसे मारें। जो अज्जा कर दी जे और। और तीसरो कर दी कैसे? कती गम खाओ मान जाओ, गम खाओ मान जाओ, गम खाओ मान जाओ। चौथो बताओ। हैं? चौथो बताओ। चौथो फिर जाइए क्या? चले जाओ। अच्छा। फिर क्या है? हैं? काज तुम्हें जे 10 दिखा रही। अब सोनिया अकेली का कह रही थी? छू ले, छू ले, आ मुझे छू ले। हम उते बैठे थे, हमने पने रोहित सके, हमने रोहित जो जे कह रही कि आ छू ले, छू ले। अगर जे सब छूबे आए तो जे 50-50 ग्राम नहीं मिल पाते। अगर जे छूबे आ गए तो। उते बैठे बैठे हम जे सोच रहे थे महाराज कि अगर जे आ गए तो जे 50 ग्राम नहीं बच रहे। सुन ली सोनिया, तो यही से ध्यान रखना, ठीक है? काहे? ए इनकी चकिया के घुर गए पाट, पाट टकवा ले री, अरे रे पाट टकवा ले री, चकिया के घुर गए पाट, पाट टकवा ले री, अरे रे पाट टकवा ले री। लेकिन ए चकिया के रहोगे रे चुकरवा, चकिया के रहोगे रे चुकरवा, कैसो तो फेरे री अंधियारे में, चकिया के रहोगे रे चुकरवा, कैसो तो फेरे री अंधियारे में। तुम्हारी हालत का है वो सुनो। कैसी है हालत? हो, ईकी चाल चलन लगत लोगड़िया सी। हम तो हाँ, ईकी चाल चलन लगत लोगड़िया सी, लोगड़िया सी। दिन भर ईकी ऊकी पूजत मड़िया सी। सुनो। सुनाओ। दोंदरा न देव पुतरिया, उमरिया निहार लो। अच्छा। अबे तो धरी हो बिना चीकनी, कछु गड़बड़ हो। ककरा मारे खून कड़े गाल मेरी, कछु गड़बड़ हो जे। अरा रा रा रे, कछु गड़बड़ हो जे। अरा रा रा रे, कछु गड़बड़ हो जे। अरा रा रा रे, अरा रा रा रे, अरा रा रा रे। एक, दो, दो, हाओ, आओ, जे बात आगे, हाओ, और ऐसे ही, ए, आ, ओ, आ, आ, आ। हाँ, बस, बस रन दो, सबको पता चल गया। करो। टैलेंट है अपना अपना। कहाँ बिरजन भाई साहब, कहाँ गए? पहले जा बताओ, तुम कर कैसो रहे? हैं? हम ऐसो कर रहे, तुम्हें तो पता है, तुम्हारा तो ब्याह हो गया यार। सो, ब्याह हो गया तो हम कछु नहीं जाने। तुम नहीं जानती? हाँ। तुम्हें बड़ी हंसी आ रही है। हैं? कह रहा। अच्छा, ब्याह हो जा सो ऐसो हो, हमें पता नहीं है तो। काय घर वाला जब देत मिला कर ये जगत आ, हमने उके स्लो मोशन में कह दी आ। बात बराबर है। काय रंगीला भाई साहब, काय भाई साहब, हैं? सही बात है। ठीक है, बजाओ तालियां एक बार। काय रोहित, अबकी हम कह रहे आ, जितने हम कज्जे हैं, आत्मा तो झलने, ठीक है? हैं? अरे गोरी नैना ना मार। काय? क्या वो है कि आम खटाई छोड़े ना।